तो पे आज भिडियो संपूर्ण भाव में जो पे भी तुम +2 पर हो कि +3 पर हो DLED जो तुम कौन DLED तुम सिटी एंट्रांस जो पे प्रिपेयर होती आज भिडियो बहुत ही गुरुत्वपूर्ण भिडियो। तो पे आज आम तुम पढ़ा जो सोशल साइंस लगे तुम सोशल साइंस जो भारतीय संविधान विषय अच्छी कौन अच्छी इंडियन कॉन्स्टिट्यूशन फ्यूचर विषय आम सब संपूर्ण भाव में तुम MCQ रिलेटेड क्वेश्चन गुड़ाक संपूर्ण भाव में आलोचना करवा जो गुड़िक कि तुम एग्जाम कौन गुरुत्वपूर्ण क्वेश्चन गुड़ाक जो गुड़िक कि तुम एग्जाम आसे से MCQ सॉरी तुम से जो जो क्वेश्चन गुड़िक कि तुम एग्जाम उपयोगी तार आम MCQ रिलेटेड क्वेश्चन गुड़ाक आम सब भाव में आलोचना करवा। तो चलते भिडियो को अधिक डेरी न करी आम आरंभ करवा जितकी सब क्वेश्चन गुड़िक अच्छी तो पे आम 100+ क्वेश्चन आज आलोचना करवा धैर्य सहित देखूँ और बुझु देखूँ भारतीय संविधान को किए प्रणयन करथिले हमर भारतीय संविधान को किए प्रणयन करथिले देखिए ऑप्शन कौन अछि भारतीय संसद ऑप्शन बी रे अछि ब्रिटिश संसद सी रे अछि संविधान कौन प्रणयन सभा एवं डी रे अछि भारतर भाइसराय। तो कोनटा हबो तो पे माने यार आंसर हिजो कौन कोनटा लागुछि ना ऑप्शन नंबर सी जोंटा कि होछि संविधान प्रणयन सभा। भारतीय संविधान को किए प्रणयन करथिले ना संविधान प्रणयन सभा। तापर देखो 2 नंबर कौन अछि भारतीय संविधान केबेठारु कार्यकारी हैला भारतीय संविधान केबेठारु कार्यकारी हैला। तो पे माने 2 नंबर आंसर कोन हिजो ना यार आंसर हिजो केते कि रे ना 26 जनवरी 1950 रे हमर भारतीय संविधान केबेठारु कार्यकारी होइतिला 26 जनवरी 1950 रे भारतीय संविधान कार्यकारी होइतिला। तापर देखिया भारतीय संविधान रक्षक किए भारतीय संविधान रक्षक किए तो ये 3 नंबर आंसर कौन हिजो पे माने तो 3 नंबर आंसर हिजो भारतीय संविधान रक्षक किए ना तुम सुप्रीम कोर्ट को भारतीय संविधान रक्षक बोली कहा जाय थे। तापर देखो मूल संविधान रे केते गोटी निर्देशमूलक नीति थिला मूल संविधान रे केते गोटी निर्देशमूलक नीति थिला। तो 4 नंबर आंसर कौन हिजो यार आंसर हिजो ऑप्शन नंबर सी जोटा कौन ना 20 है कि मूल संविधान रे केते गोटी निर्देशमूलक नीति थिला ना 20 गोटी निर्देशमूलक नीति थिला। केउ मसीहारे भारतर संविधान मौलिक कर्तव्य जोग करागला केउ मसीहारे भारत रे संविधान मौलिक कर्तव्य जोग करागला। तो 5 नंबर आंसर कौन हेबो पिला माने 5 नंबर आंसर हे जो 1976 मसीहारे भारत रे संविधान मौलिक कर्तव्य जोग करागला। 6 नंबर देखिए संविधान केउ धारा रे राष्ट्रपति सर्वोच्च न्यायालय परामर्श बा मतामत लोडिया पई व्यवस्था रही संविधान केउ धारा रे राष्ट्रपति सर्वोच्च न्यायालय परामर्श बा मतामत लोडिया पई व्यवस्था रही। तो 6 नंबर आंसर कौन हिजो ऑप्शन नंबर बी 143 संविधान 143 धारा रे राष्ट्रपति सर्वोच्च न्यायालय परामर्श बा मतामत लोडिया पई व्यवस्था। तापर देखो 7 नंबर किस अछि संविधान केउ धारा अनुसार सर्वोच्च न्यायालय स्वतंत्र आवेदन क्षमता व्यवहार करिथांते। देखो संविधान केउ धारा अनुसार सर्वोच्च न्यायालय स्वतंत्र आवेदन क्षमता व्यवहार करिथांते। तो 7 नंबर आंसर कोन हिजो पिला माने ना 7 नंबर आंसर हिजो ऑप्शन नंबर केते जल्दी जानतो 7 नंबर आंसर कोन हबो ना बी जोटा के होची 136 है कि संविधान केउ धारा अनुसार ना संविधान 136 धारा अनुसार सर्वोच्च न्यायालय स्वतंत्र आवेदन क्षमता व्यवहार करिथांती। तापर देखो संविधान केउ धारा अनुसार कौन सी राज्य रे राष्ट्रपति शासन जारी हुए संविधान केउ धारा अनुसार कौन सी भी राज्य रे राष्ट्रपति शासन जारी हुए। तो 8 नंबर आंसर कोन हिजो यार आंसर हिजो ऑप्शन नंबर सी केतडी ना 156 टी हला कि हमर संविधान 356 धारा अनुसार कौन से राज्य राष्ट्रपति शासन जारी हुए। जातीय जरूरी परिस्थिति जारी पाई संविधान केउ धारा रे उल्लेखित अछि जातीय जरूरी परिस्थिति जारी पाई संविधान केउ धारा रे उल्लेखित अछि। तो यार आंसर कोन हिजो तो पिला माने 9 नंबर आंसर हिजो ऑप्शन नंबर ए 352। तब तक 10 नंबर कौन से राज्य रे राष्ट्रपति शासन सर्वाधिक केते वर्ष पई बलवत्तर रही पारिबार व्यवस्था अछि केते वर्ष राष्ट्रपति शासन बलवत्तर रही पारिबो ना 1 वर्ष पई टिके बंधु हाँ तापर देखो तुम 11 नंबर भारत रे
ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠ ଦଳର ନେତାଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ରୂପେ ବାଛିବା ନିମ୍ନୋକ୍ତ କାହାର ଏକ ଉଦାହରଣ? ଦେଖ, ଭାରତରେ ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠ ଦଳର ନେତାଙ୍କୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ରୂପେ ବାଛିବା ନିମ୍ନୋକ୍ତ କାହାର ଏକ ଉଦାହରଣ? ତ ଏହାର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ନା ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି, ଯେଉଁଟାକି ହେଉଛନ୍ତି କ'ଣ ପରମ୍ପରା, ହେଲା କି ଭାରତୀୟ ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠ ଦଳର ନେତାଙ୍କୁ ପରମ୍ପରା କ'ଣ ରାଷ୍ଟ୍ରପତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ରୂପେ ବାଛିବା ନିମ୍ନୋକ୍ତ କ'ଣ ପରମ୍ପରାର ଏକ ଉଦାହରଣ ପରମ୍ପରାର। ତାପରେ ଦେଖ 12 ନମ୍ବର କ'ଣ ଅଛି, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ସମ୍ବିଧାନର ସଂଶୋଧନ ପ୍ରଣାଳୀ କଷ୍ଟସାଧ୍ୟ? ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ସମ୍ବିଧାନର ସଂଶୋଧନ ପ୍ରଣାଳୀ କଷ୍ଟସାଧ୍ୟ? ତ 12 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ନା ୟାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, ଅନମନୀୟ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ସମ୍ବିଧାନର ସଂଶୋଧନ ପ୍ରଣାଳୀ କଷ୍ଟସାଧ୍ୟ ନା ଅନମନୀୟ। ତାପରେ ଦେଖ 13 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେବ, ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ପାଇଁ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ପ୍ରକାରର ସମ୍ବିଧାନ ଆବଶ୍ୟକ? ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ପାଇଁ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ପ୍ରକାରର ସମ୍ବିଧାନ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ? ତୁମର 13 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ନା ଅପସନ୍ ଡି, ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଲିଖିତ ଓ ଅନମନୀୟ। ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ପାଇଁ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ପ୍ରକାରର ସମ୍ବିଧାନ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ? ଲିଖିତ ଏବଂ ଅନମନୀୟ। ତାପରେ ଦେଖ 14 ନମ୍ବର କ'ଣ ଅଛି, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଦେଶର ସମ୍ବିଧାନ ବିଶ୍ୱର ସର୍ବପ୍ରାଚୀନ ସମ୍ବିଧାନ ରୂପେ ପରିଗଣିତ ହୋଇଥାଏ? ଦେଖ, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଦେଶର ସମ୍ବିଧାନ ବିଶ୍ୱର ସର୍ବପ୍ରାଚୀନ ସମ୍ବିଧାନ ରୂପେ ପରିଗଣିତ ହୋଇଥାଏ? 14 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ନା ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଦେଶର ନା ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକାର ସମ୍ବିଧାନ ବିଶ୍ୱର ସର୍ବପ୍ରାଚୀନ ସମ୍ବିଧାନ ରୂପେ ପରିଗଣିତ ହୋଇଥାଏ? ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା। ତାପରେ ତାକୁ 15 ନମ୍ବରଟା କ'ଣ ଅଛି, ନମନୀୟ ସମ୍ବିଧାନ ଏକ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ପାଇଁ ଅନୁପଯୁକ୍ତ। ଦେଖ, ନମନୀୟ ସମ୍ବିଧାନ ଏକ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ପାଇଁ ଅନୁପଯୁକ୍ତ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁଟି ଏହାର ସଠିକ୍ କାରଣ ନୁହେଁ? ତ 15 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ଦେଖିବା ଅପସନ୍ ଗୁଡ଼ିକ, ଏହା ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ, ଏହା ଶାସନ କ୍ଷେତ୍ରରେ ସ୍ଥିରତା ରଖିପାରେ ନାହିଁ, ଏହା ଦେଶକୁ ପ୍ରଗତି ପଥରେ ଆଗେଇ ନିଏ, ଏହା ଶାସକ ଗୋଷ୍ଠୀଙ୍କର ମନମୁଖୀ ଶାସନକୁ ପ୍ରଶ୍ରୟ ଦିଏ। ତ 15 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ନା ୟାର ଆନ୍ସର ଅଛି ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି, ଏହା ଦେଶକୁ ପ୍ରଗତି ପଥରେ ଆଗେଇ ନେଇଥାଏ ନମନୀୟ ସମ୍ବିଧାନ। ତାପରେ ଦେଖ 16 ନମ୍ବରଟା କ'ଣ ଅଛି, ଭାରତର ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ନିର୍ବାଚନ ଏକ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳ ଦ୍ୱାରା କରାଯାଇଥାଏ, ଏଥିରେ କେଉଁମାନେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଥାନ୍ତି? ଆଉ ଥରେ ଦେଖିବା, ଭାରତର ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କର ନିର୍ବାଚନ ଏକ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳ ଦ୍ୱାରା କରାଯାଇଥାଏ, ଏଥିରେ କେଉଁମାନେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଥାନ୍ତି? ତ 16 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ନା ୟାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଦେଖ ଅପସନ୍ ଗୁଡ଼ିକ ଏଇଠି ଅଛି। ଦେଖ ଆগে ଦେଖିଦେବା, B1 ଅଛି ସଂସଦର ଉଭୟ ଗୃହର ନିର୍ବାଚିତ ସଦସ୍ୟ, 2ରେ ଅଛି ରାଜ୍ୟର ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚିତ ସଦସ୍ୟ, 3ରେ ଅଛି ରାଜ୍ୟସଭାର ନିର୍ବାଚନ ସଦସ୍ୟ, IVରେ ଅଛି ଲୋକସଭାର ନିର୍ବାଚିତ ସଦସ୍ୟ। ତ କେଉଁଟା ହେବ ନା ତୁମର 16 ନମ୍ବର ଆନ୍ସର ଏଇଠି ଦେଖ, ଏ ନା ବି ନା ସି ନା ଡି, କେଉଁଟା ହେବ କନସେନ୍ସ ଜଣାନ୍ତୁ। ତ ପିଲାମାନେ ତୁମର 16 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, ଯେଉଁଟାକି IV ଏବଂ I। ସଂକୀର୍ଣ୍ଣ ଅର୍ଥରେ ସମ୍ବିଧାନ କହିଲେ କେବଳ କେଉଁ ସମ୍ବିଧାନକୁ ବୁଝାଇଥାଏ? ଦେଖ, ସଂକୀର୍ଣ୍ଣ ଅର୍ଥରେ ସମ୍ବିଧାନ କହିଲେ କେବଳ କେଉଁ ସମ୍ବିଧାନକୁ ବୁଝାଇଥାଏ? 17 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ନା ଲିଖିତ ସମ୍ବିଧାନକୁ। ସଂକୀର୍ଣ୍ଣ ଅର୍ଥରେ ସମ୍ବିଧାନ କହିଲେ ଲିଖିତ ସମ୍ବିଧାନକୁ ବୁଝାଇଥାଏ। ତାପରେ ଦେଖ 18 ନମ୍ବରଟା, ସମ୍ବିଧାନ ପ୍ରସ୍ତୁତି ସମୟରେ ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନରେ କେତୋଟି ଧାରା ଥିଲା? ସମ୍ବିଧାନ ପ୍ରସ୍ତୁତି ସମୟରେ ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନରେ କେତୋଟି ଧାରା ଥିଲା? କେତୋଟି ଧାରା ଥିଲା ନା 18 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, 395ଟି। ସମ୍ବିଧାନ ପ୍ରସ୍ତୁତି ସମୟରେ ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନରେ କେତୋଟି ଧାରା ଥିଲା ନା 395ଟି ଧାରା ଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ କେଉଁ ଦେଶର ସମ୍ବିଧାନ ବିଶ୍ୱର ସର୍ବବୃହତ ସମ୍ବିଧାନର ମାନ୍ୟତା ପାଇଛି? ବର୍ତ୍ତମାନ କେଉଁ ଦେଶର ସମ୍ବିଧାନ ବିଶ୍ୱର ସର୍ବବୃହତ ସମ୍ବିଧାନର ମାନ୍ୟତା ପାଇଛି? କେଉଁ ଦେଶର ନା ଯୁଗୋସ୍ଲାଭିଆ। କେଉଁ ଦେଶର ସମ୍ବିଧାନ ବିକଶିତ ସମ୍ବିଧାନର ଏକ ଜ୍ୱଳନ୍ତ ଉଦାହରଣ? କେଉଁ ଦେଶର ସମ୍ବିଧାନ ଗୋଟେ ବିକଶିତ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ସମ୍ବିଧାନର ଏକ ଜ୍ୱଳନ୍ତ ଉଦାହରଣ ଅଟେ? କେଉଁଟା ହେବ ନା ଫ୍ରାନ୍ସ। ତାହେଲେ ତାକୁ 21 ନମ୍ବର ଅଛି, ସମ୍ବିଧାନ ହେଉଛି ନୀତିମାନଙ୍କର ସମାହାର, ଯାହାଦ୍ୱାରା କି ସରକାରଙ୍କର କ୍ଷମତା, ନାଗରିକମାନଙ୍କର ଅଧିକାର ଏବଂ ସରକାର ନାଗରିକମାନଙ୍କର ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କରେ ସମନ୍ୱୟ ହୋଇଥାଏ। ଏହା କାହାର ମତ? 21 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ନା କାହାର କିରେ ନା ବି, ତୁଳସୀଙ୍କର ମତ। ତାପରେ ତାକୁ 22 ନମ୍ବର, ବିଶ୍ୱର ସର୍ବପ୍ରାଚୀନ ସମ୍ବିଧାନ ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକାର ସମ୍ବିଧାନ କେବେଠାରୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୋଇ ଆସୁଥିଲା? ବିଶ୍ୱର ସର୍ବପ୍ରାଚୀନ ସମ୍ବିଧାନ ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକାର ସମ୍ବିଧାନ କେବେଠାରୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୋଇ ଆସୁଅଛି? ତ 22 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ପିଲାମାନେ ଅପସନ୍ ଏ, 1799। ବିଶ୍ୱର କ'ଣ ଦେଖ, ବିଶ୍ୱର ସର୍ବପ୍ରାଚୀନ ସମ୍ବିଧାନ ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକାର ସମ୍ବିଧାନ 1799 ମସିହା ଠାରୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୋଇ ଆସୁଅଛି।
संविधान निम्नोक्त केउं कार्यटी करि नथाय संविधान निम्नोक्त केउं कार्यटी करि नथाय देखो ए रे अछि जनसाधारण को श्रृंखलित करे बी रे अछि सरकार को सुनियंत्रित करे सी रे अछि लोकमानकर आर्थिक उन्नति करे एवं डी रे अछि सरकारकर उत्तरदायित्व बढ़ाए तो कोनटा हबो 23 नंबर आंसर इज ऑप्शन नंबर सी लोकमानकर आर्थिक उन्नति करिथाय संविधान निम्नोक्त केउं कार्यटी करि नथाय ना संविधान लोकमानकर आर्थिक उन्नति करे सॉरी यह करि नथाय अरे संविधान केबे लोकमानकर आर्थिक उन्नति करि परिबो के सेमति तो किछि ता नाही ना सारे सुनियंत्रण करि परिबो श्रृंखलित करि परिबो एवं उत्तरदायित्व बढ़ाए किंतु आर्थिक उन्नति करे नाही माने एटा हो 30 नंबर आंसर भारतीय संविधान केउं धारा रे संविधान संशोधन प्रणाली वर्णित होइछि भारतीय संविधान केउं धारा रे संविधान संशोधन प्रणाली वर्णित होइछि तो 24 नंबर आंसर कोन हिजो ऑप्शन ए 368 भारतीय संविधान रे केउं धारा रे ना 368 धारा रे संविधान संशोधन प्रणाली वर्णित होइछि तापर देखो तुमर 25 नंबर कोन अछि आम देशर संविधान प्रणयन सभा 1949 मसीहा केते तारिख रे संविधान प्रणयन कार्य समाप्त करिथिला आम देशर संविधान प्रणयन सभा 1949 मसीहा केते तारिख रे संविधान प्रणयन कार्य समाप्त करिथिला 25 नंबर आंसर कोन हिजो ना 25 नंबर आंसर हिजो ऑप्शन नंबर डी जोटा कि होची केते ना नवेम्बर 24 आम देशर संविधान प्रणयन सभा 1949 मसीहा नवेम्बर 26 तारिख रे संविधान प्रणयन कार्य समाप्त करिथिला संविधान मौलिक राजनैतिक अनुष्ठान मानकर एक व्यवस्था अटे संविधान मौलिक राजनैतिक अनुष्ठान मानकर एक व्यवस्था अटे कहार मत ना 26 नंबर आंसर इज ऑप्शन नंबर ए फाइनल संविधान मौलिक राजनैतिक अनुष्ठान मानकर एक व्यवस्था अटे कहार मत ना कौन फाल्नरकर मत भारत में लोक प्रतिनिधि को नहीं एक संविधान प्रणयन सभा गठन पर सुपारिश करिथिबा कैबिनेट मिशन केते मसीहा भारत आस्थिला तो देखिबा भारत में लोक प्रतिनिधि को नहीं एक संविधान प्रणयन सभा गठन पर सुपारिश करिथिबा कैबिनेट मिशन केते मसीहा रे भारत आस्थिला तो तुम 27 नंबर आंसर कोन हिजो ऑप्शन नंबर सी 1946 तापर देखो ब्रिटिश संवैधानिक दलील रूपे परिगणित पिटिशन ऑफ राइट्स केबे प्रणीत होइतिला तो 28 नंबर आंसर कोन हिजो ना ऑप्शन बी जोटा कि होछु 1628 मसिया तब देखो 29 नंबर कोन अछि केउ संविधान को आईनजीवी मानकर भूस्वर्ग आख्या दियैछि केउ संविधान को आईनजीवी मानकर भूस्वर्ग आख्या दियैछि तो 29 नंबर आंसर कोन हिजो यार आंसर हिजो ऑप्शन नंबर ए जोटा कि होछि लिखित संविधान को आईनजीवी मानकर भूस्वर्ग आख्या दियैछि 30 नंबर भारतर राष्ट्रपति कार्यकाल केते वर्ष पई अटे भारतर राष्ट्रपति कार्यकाल केते वर्ष पई अटे अरे माने जे कोनसी हमर राजनीति लाइन रहला तुम राष्ट्रपति जानतो सरपंच हे जानतो कार्यकाल केते वर्ष पई थाए केते वर्ष केते ना समस्त से 5 वर्ष मल्ले मिंटो शासन संस्कार आईन केबे प्रवर्तन होइतिला मल्ले मिंटो शासन संस्कार आईन केबे प्रवर्तित होइतिला तो 31 नंबर कोन हिजो ऑप्शन ए जोटा कि होची 1909 मसिया मल्ले मिंटो शासन संस्कार आईन केबे प्रवर्तित होइतिला ना 1909 मसिया रे तब तक 32 नंबर कोन अछि भारतर नवनिर्वाचित राष्ट्रपति को किए शपथ पाठ करी थांती भारतर नवनिर्वाचित राष्ट्रपति को किए शपथ पाठ कराई थांती तो 32 नंबर आंसर कोन हे पिला माने यार आंसर इज ऑप्शन नंबर ए जोटा कि भारतर मुख्य विचारपति किबा तांकर अनुपस्थिति रे सुप्रीम कोर्ट रा वरिष्ठ विचारपति तबे देखो 33 नंबर कोन अछि भारतर उपराष्ट्रपति केउ सभार अध्यक्षता करि थांती तो देखो भारतर उपराष्ट्रपति क्यों सभार अध्यक्षता करि थांती तो 33 नंबर आंसर कोन हिजो ना ए राज्य परिषद बा राज्यसभा अध्यक्षता करते हैं नवनिर्वाचित उपराष्ट्रपति को किए शपथ पाठ कराई थांती नवनिर्वाचित राष्ट्रपति को किए शपथ पाठ कराई थांती तो 34 नंबर आंसर हिजो ऑप्शन नंबर ए जोटा होची राष्ट्रपति किबा तांका द्वारा नियुक्त व्यक्ति जे कि उपराष्ट्रपति को शपथ पाठ कराई थांती निम्नोक्त केउटी 1935 मसीहा भारत शासन आईन रो व्यवस्था अंतर्भुक्त नथिला देखो निम्नोक्त केउटी 1935 मसीहा भारत शासन आईन रो व्यवस्था अंतर्भुक्त नथिला ऑप्शन देखिया
ସାମ୍ପ୍ରଦାୟିକ ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ ବ୍ୟବସ୍ଥା, ସଂଘୀୟ ନ୍ୟାୟର ବ୍ୟବସ୍ଥା, ସାମ୍ପ୍ରଦାୟିକ ପ୍ରତିନିଧିତ୍ୱର ବ୍ୟବସ୍ଥା, ବମ୍ବେ ବିଧାନ ପରିଷଦର ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧି। ତ 35 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ପିଲାମାନେ? ଏହାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି, ସାମ୍ପ୍ରଦାୟିକ ପ୍ରତିନିଧିତ୍ୱର ବ୍ୟବସ୍ଥା। ହେଲା କି 1935 ମସିହା ଭାରତର ଶାସନ ଆଇନ ବ୍ୟବସ୍ଥା ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ନଥିଲା କ'ଣ? ନା ସଂଘୀୟ ନ୍ୟାୟର ବ୍ୟବସ୍ଥା। 35 ନମ୍ବରଟା ଅପସନ୍ ବି। ସରି 35 ନମ୍ବରଟା ଏଇଟା ହେବନି, ସାମ୍ପ୍ରଦାୟିକ ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ ବ୍ୟବସ୍ଥା ମାନେ ସିଟା ହେବ, ବିଟା କହିଦେଲି ସିଟା ହେବ। ତାପରେ ଦେଖ 36 ନମ୍ବର କ'ଣ ଅଛି? କ୍ଷମା କରିବା, ନିଲମ୍ବନ କରିବା, ବହିଷ୍କାର ଓ ଦଣ୍ଡ ବିଧାନକୁ କୋହଳ କରିବା କ୍ଷମତା କାହା ପାଖରେ ନଥାଏ? କାହା ପାଖରେ ଥାଏ? ନା 36 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ, ଯେଉଁଟା ହେଉଛି ରାଷ୍ଟ୍ରପତି। କ୍ଷମା କରିବା, ନିଲମ୍ବନ କରିବା, ବହିଷ୍କାର କରିବା, ଦଣ୍ଡ ବିଧାନ କେବଳ ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ପାଖରେ ଏହି କ୍ଷମତାଟି ଥାଏ। ତାପରେ ଦେଖ 1946 ମସିହାରେ ଗଠିତ ସମ୍ବିଧାନ ପ୍ରଣୟନ ସଭାର ସଭାପତି କିଏ? 1946 ମସିହାରେ ଗଠିତ ସମ୍ବିଧାନ ପ୍ରଣୟନ ସଭାର ସଭାପତି କିଏ? ତ 37 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ପିଲାମାନେ? 37 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ତୁମର ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ, ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଡକ୍ଟର ରାଜେନ୍ଦ୍ର ପ୍ରସାଦ, ଯିଏକି 1946 ମସିହାରେ ଯେଉଁ ଗଠିତ ସମ୍ବିଧାନ ପ୍ରଣୟନ ସଭାର ସେ ସଭାପତି ହୋଇଥିଲେ, ଡକ୍ଟର ରାଜେନ୍ଦ୍ର ପ୍ରସାଦ। ତ ଦେଖ 38 ନମ୍ବରଟା କ'ଣ ଅଛି? ଉପରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ କାର୍ଯ୍ୟାଳୟକୁ କିଏ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ଯାଇଥାନ୍ତି? ଦେଖ 38 ନମ୍ବର କ'ଣ ଅଛି? ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ କାର୍ଯ୍ୟାଳୟକୁ କିଏ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି? କିଏ? ନା 38 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ମନ୍ତ୍ରୀ ପରିଷଦ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ନିଯୁକ୍ତି କାହା ଦ୍ୱାରା ସମ୍ପାଦିତ ହୋଇଥାଏ? ତ 49 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ ପିଲାମାନେ? ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ, ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନିଯୁକ୍ତି ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ଦ୍ୱାରା ସମ୍ପାଦିତ ହୋଇଥାଏ। 1946 ମସିହା ଭାରତର ପରିସ୍ଥିତିର ସମୀକ୍ଷା କରିବା ବିଲାତରୁ କେତେ ଜଣ କ୍ୟାବିନେଟ୍ ମନ୍ତ୍ରୀ ଭାରତକୁ ଆସିଥିଲେ? ନା 40 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, ଯେଉଁଟାକି ହେଉଛି କ'ଣ? ନା 3। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖିବା। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ପିଲାମାନେ ତୁମର ଏକ୍ସରସାଇଜ ନମ୍ବରଟା କ'ଣ ଅଛି? ମନ୍ତ୍ରୀ ପରିଷଦ ସାମୂହିକ ରୂପରେ କାହା ପ୍ରତି ଉତ୍ତରଦାୟୀ ହୋଇଥାନ୍ତି? ମନ୍ତ୍ରୀ ପରିଷଦ ସାମୂହିକ ରୂପରେ କାହା ପ୍ରତି ଉତ୍ତରଦାୟୀ ହୋଇଥାନ୍ତି? ତ ଏକ୍ସରସାଇଜ ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ଅପସନ୍ ଏ, ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଲୋକସଭା। ମନ୍ତ୍ରୀ ପରିଷଦ ସାମୂହିକ ରୂପରେ ଲୋକସଭା ପ୍ରତି ଉତ୍ତରଦାୟୀ ହୋଇଥାନ୍ତି। କେଉଁ ଆଇନ ବଳରେ ଭାଇସରାୟଙ୍କର ଏକ ଇମ୍ପେରିଆଲ ବିଧାନ ପରିଷଦ ଗଠନ କରାଗଲା? କେଉଁ ଆଇନ ବଳରେ ଭାଇସରାୟଙ୍କର ଏକ ଇମ୍ପେରିଆଲ ବିଧାନ ପରିଷଦ ଗଠନ କରାଗଲା? ତ 42 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି, ଯେଉଁଟା କ'ଣ ଅଛି 1861 ମସିହା ଭାରତୀୟ ପରିଷଦ ଆଇନ। ଏଟା ହେଉଛି ଆମର ଏହି ଆଇନ ବଳରେ ଭାଇସରାୟଙ୍କର ଏକ ଇମ୍ପେରିଆଲ ବିଧାନ ପରିଷଦ ଗଠନ କରାଗଲା। ତାପରେ ଦେଖିବା 43 ନମ୍ବରଟା 1946 ମସିହାରେ ଡିସେମ୍ବର ମାସରେ କିଏ ଭାରତ ସମ୍ବିଧାନର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସମ୍ବଳିତ ପ୍ରସ୍ତାବ ଅବଜେକ୍ଟିଭ କ'ଣ ରିଜଲ୍ୟୁସନ୍ ଆଗତ କରିଥିଲେ? ତ 43 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ। 1946 ମସିହାରେ ଡିସେମ୍ବର ମାସରେ ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ ଭାରତ ସମ୍ବିଧାନର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସମ୍ବଳିତ ପ୍ରସ୍ତାବ ଅବଜେକ୍ଟିଭ ରିଜଲ୍ୟୁସନ୍ ଆଗତ କରିଥିଲେ। ସମ୍ବିଧାନ ପ୍ରଣୟନ ସଭାର ମୋଟ ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା କେତେ? ସମ୍ବିଧାନ ପ୍ରଣୟନ ସଭାର ମୋଟ ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା କେତେ? ତ 84 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, ଯେଉଁଟାକି ହେଉଛି 399। ସମ୍ବିଧାନ ପ୍ରଣୟନ ସଭାର ମୋଟ ସଭ୍ୟ ସଂଖ୍ୟା କେତେ? ନା 399 ଗଲା। ତାପରେ ଦେଖ 50 ନମ୍ବର କ'ଣ ଅଛି? 1947 ମସିହାରେ ଲର୍ଡ ମାଉଣ୍ଟବାଟେନ୍ ବ୍ରିଟିଶ ସରକାରଙ୍କୁ ଦେଇଥିବା ପ୍ରସ୍ତାବରେ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ବ୍ୟବସ୍ଥାଟି ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ନଥିଲା? ଦେଖ 50 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ୟାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଭାରତରେ ବ୍ରିଟିଶ ସାମ୍ରାଜ୍ୟର କ୍ଷମତା ସଂକୁଳିତ ହେବା। 1947 ମସିହାରେ ଲର୍ଡ ମାଉଣ୍ଟବାଟେନ୍ ବ୍ରିଟିଶ ସରକାରଙ୍କୁ ଦେଇଥିବା ପ୍ରସ୍ତାବରେ ନିମ୍ନୋକ୍ତ ଭାରତରେ ବ୍ରିଟିଶ ସାମ୍ରାଜ୍ୟର କ୍ଷମତା ସଂକୁଳିତ ହେବା ବ୍ୟବସ୍ଥାଟି ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ନଥିଲା। ତାପରେ ଦେଖ 46 ନମ୍ବର କ'ଣ ଅଛି?
ଆଟର୍ଣ୍ଣି ଜେନେରାଲ ଦେଖ କଣ ଅଛି ଆଟର୍ଣ୍ଣି ଜେନେରାଲ କାହା ଦ୍ୱାରା ନିଯୁକ୍ତି ହୋଇଥାନ୍ତି ଆଟର୍ଣ୍ଣି ଜେନେରାଲ କାହା ଦ୍ୱାରା ନିଯୁକ୍ତି ହୋଇଥାନ୍ତି 40 ନମ୍ବର ଆନ୍ସର କଣ ହେଇଯିବ ନା ଅପସନ ନମ୍ବର ଡି ରାଷ୍ଟ୍ରପତି ଆଟର୍ଣ୍ଣି ଜେନେରାଲ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ୱାରା ନିଯୁକ୍ତି ହୋଇଥାନ୍ତି ତାପରେ ଦେଖ 47 ନମ୍ବର କଣ ହବ संविधान प्रणयन सभार चिठा कमिटीर सभापति किए थिले देख संविधान प्रणयन सभार चिठा कमिटीर सभापति किए थिले तो 47 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन डी जोटा कि होची भीमराव आंबेडकर संविधान प्रणयन सभार चिठा कमिटीर सभापति किए थिले ना भीमराव आंबेडकर तापर देखो 48 नंबर कौन है भारतर संविधान को केबे ग्रहण करागला भारतर संविधान को केबे ग्रहण करागला तो 48 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन बी 26 नवेम्बर 1949 भारतर संविधान को केबे ग्रहण करागला 26 नवेम्बर 1949 भारतर संविधान केबेठारु कार्यकारी होइतिला भारतर संविधान केबेठारु कार्यकारी होइतिला केबे होइतिला ना मन रखिबा मन भारतर संविधान केतेरे ना 26 जनवरी 1950 रे कार्यकारी होइतिला भारतर संविधान केबेठारु कार्यकारी होइतिला 26 जनवरी 1950 बुझिला तापर क्वेश्चन टे सॉरी ता उपरडा कोनते भारत संविधान केबे ग्रहण करागला जदी आसीबो केबे 26 जनवरी 1949 आ जदी कहिबो कि भारत संविधान केबेटर कार्यकारी होइतिला ना 50 रे 49 नो 50 रे कार्यकारी होइतिला कि ग्रहण कराइतिला 49 रे भारत संविधानर अंगीकरण दिवस को आईन डी रूप में केबे पालन करा जाइतिला भारत संविधानर अंगीकरण दिवस को आईन डी रूप में केबे पालन करा जाइतिला तो 50 नंबर आंसर कोन जिवो ना ऑप्शन बी जोटा कि होची 26 नवेम्बर भारत संविधानर अंगीकरण दिवस को 26 नवेम्बर रे पालन करा जाइतिला उच्च न्यायालय बा हाईकोर्ट रो विचारपति माने के कोन केते वर्ष बयसर अवसर गह करती देखो उच्च न्यायालय बा हाईकोर्ट रो विचारपति माने केते वर्ष बयस रे अवसर ग्रहण करंती तो 51 नंबर आंसर कोन हिजो ना ऑप्शन ए जोंटा के होछ हमर 62 उच्च न्यायालय बा हाईकोर्ट रो विचारपति माने 62 वर्ष बयस रे अवसर ग्रहण करंती तापर देखो तुम 52 नंबर किसो सुप्रीम कोर्ट बा सर्वोच्च न्यायालय विचारपति माने केते वर्ष बयस रे अवसर ग्रहण करंती सुप्रीम कोर्ट बा सर्वोच्च न्यायालय विचारपति माने केते वर्ष बयस रे अवसर ग्रहण करंती तो 52 नंबर आंसर कोन हिजो ऑप्शन बी जोंटा के होजो हमर केते 65 सुप्रीम कोर्ट बा सर्वोच्च न्यायालय विचारपति माने 65 वर्ष बयस रे अवसर ग्रहण करंती निम्नोक्त किए भारत संविधानर स्थूल आकार को एक हाथीर शरीर सहित तुलना करिसेन देखो निम्नोक्त किए भारत संविधानर स्थूल आकार को एक हाथीर शरीर सहित तुलना करिसेंती किए करछंती ना एम भी पाइली तब देखो 54 नोटा है निम्नोक्त केउटी गांधीवादी नीतिर लक्ष्य नुहे निम्नोक्त केउटी गांधीवादी नीतिर लक्ष्य नुहे तो 54 नंबर आंसर कोन हिजो ना ऑप्शन बी अंतर्जातिक शांति प्रतिष्ठा निम्नोक्त केउटी गांधीवादी नीतिर लक्ष्य नुहे ना अंतर्जातिक शांति प्रतिष्ठा तब देखो 55 नोटा किस होची 2002 मसिया रे 86तम संविधान संशोधन द्वारा निम्नोक्त केउटी 11तम मौलिक कर्तव्य भाव संविधान रो देखो आउथर देखो 2002 मसिया रे 86तम संविधान संशोधन द्वारा निम्नोक्त केउटी 11तम मौलिक कर्तव्य भाव संविधान रे अछि देखो तुमरा 55 नंबर आंसर कोन हिजो ना ऑप्शन सी जोटा के होजो पिला मानकर शिक्षादान अभिभावक मौलिक कर्तव्य तब देखो 56 नंबर किस होचे 1967 मसिया रे केउ संविधान संशोधन द्वारा संविधान 51 धारा रे 10 गोटी मौलिक कर्तव्य स्थान पाई अछि देखो 1900 केते ना 76 मसिया रे केउ संविधान संशोधन द्वारा संविधान 51 धारा रे 10 गोटी मौलिक कर्तव्य स्थान पाइछि तो 56 नंबर आंसर कोन हिजो ना ऑप्शन ए जोंटा के होचो 42 निम्नोक्त काहा को संविधान रक्षक बोली कहा जायते संविधान रक्षक काहा को कहा जायते ना सर्वोच्च न्यायालय को तापर देखो संविधान केते धारा अनुसार भारत रे भोटदान बयस 21 वर्ष होइतिला संविधान केते धारा अनुसार भारत रे भोटदान बयस 21 वर्ष होइतिला केउ संविधान एटा होबो तुमरो ए हेइगला 326 धारा भारत रे राष्ट्रपति भाव रे कार्य करंती
देख भारत सॉरी भारत वर्ष रे राष्ट्र मुख्य भाव में कार्य करते किए राष्ट्र मुख्य जदि आम कहवा क्या कहवा ना ऑप्शन सी राष्ट्रपति को आम राष्ट्र मुख्य भाव में कौन से कार्य करते देखिए 60 नंबर संविधान प्रस्तावन सार्वभौमत्व गणतांत्रिक और गणराज्य शब्द संविधान क्यों संशोधन उपसर्ग जोड़ा जाइथिला तो 60 नंबर आंसर कौन ना ऑप्शन डी जोटा कि हूँ 42तम तब तक 61 नंबर संविधान प्रणयन सभार प्रथम बैठक निम्नलिखित कहा अध्यक्षतार बसथिला तो 61 नंबर आंसर कौन ना ऑप्शन डी सच्चिदानंद सिन्हा संविधान प्रणयन सभार प्रथम बैठक निम्नलिखित कहा अध्यक्षतार बसथिला ना सच्चिदानंद सिन्हा तापर देखो 62 नंबर भारतर संविधान प्रणयन सभा केते समय कार्यकारी संविधान प्रणयन करथिले भारतर संविधान प्रणयन सभा केते समय कार्यकारी संविधान प्रणयन करथिले तो 62 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन नंबर डी जोटा कि 2 वर्ष 11 मास 18 दिन 2 वर्ष 11 मास 18 दिन प्रस्तावन राष्ट्र एकता शब्द क्यों संशोधन द्वारा उपसर्ग जोड़ा जाइथिला 63 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन बी 42तम प्रस्तावन राष्ट्र एकता शब्द क्यों संशोधन ना 42तम संशोधन द्वारा उपसर्ग जोड़ा जाइथिला 63 नंबर गला तब तक 64 नंबर भारत रे मूल संविधान रे केते गोटी धारा रहितला भारत रे मूल संविधान रे केते गोटी धारा रहितला तो 64 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन नंबर सी 395 भारत रे मूल संविधान रे 395 गोटी धारा रहितला विशिष्ट संविधानविद पालखीवाला संविधान प्रस्तावना को कौन बोली कहते 65 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन बी जोटा कि हूँ संविधान एक परिचय पत्र विशिष्ट संविधानविद पालखीवाला संविधान प्रस्तावना को कौन बोली कहते संविधान एक परिचय पत्र बोली कहते 65 नंबर बुझेगा तापर देखो कौन अच्छे 64 नंबर निम्नलिखित क्यों अधिकार को 44तम संविधान संशोधन व्यवस्था अनुसार मौलिक अधिकार बाद दिया जाइए तो 66 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन नंबर सी जोटा कि हूँ संपत्तिगत अधिकार तब देखो तुम 67 नंबर निम्नलिखित क्या भारत संविधान रे पिता कहले अत्युक्ति हेब ना निम्नलिखित क्या भारत संविधान रे पिता कहले अत्युक्ति हेब ना तो 67 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन सी जोटा कि हूँ पंडित नहीं सॉरी डॉक्टर भीमराव आंबेडकर तब देखो 68 नंबर किस अच्छे प्रथम थर 1990 मसीहा नवेम्बर 7 तारिख में कार्यकार पूरा पूर्व केंद्र सरकार पतन घटी এটা দেখো তোমার কেতে তারিখ তো এটি তারিখ দিয়ে দিয়েছি তো কোশ্চেনটা দেখিবা হলা প্রথম থর পাই 1990 মସିହା নভেম্বর 7 তারিখରେ କାର୍ଯ୍ୟକାଳ ପୂରିବା ପୂର୍ବରୁ କେଉଁ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ପତନ ଘଟିଥିଲା ତ କେଉଁ ସରକାରଙ୍କର ନା 68 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ଏ ଯୋଉଟା ହେଉଛନ୍ତି ପିପି ସିଂହ समाजवादी राष्ट्र मुख्य लक्ष्य कौन समाजवादी राष्ट्र मुख्य लक्ष्य होउछु कि कौन ना हमर दरिद्र दूरीकरण राज्यपाल कहा द्वारा नियुक्ति होता मन रखिए राज्यपाल कहा द्वारा ना से राष्ट्रपति द्वारा नियुक्ति होता अध्यापक के सी हयरंगर मतरे भारत एक कि प्रकार राष्ट्र भारत क्यों प्रकार राष्ट्र ना हूँ आमर ऐकिक राष्ट्र राज्यपाल कार्यकाल केते वर्ष उद्दिष्ट राज्यपाल कार्यकाल हूँ आमर ऑप्शन है जोटा कि 5 वर्ष उद्दिष्ट राज्यपाल को किए शपथ पाठ कराई 73 नंबर राज्यपाल को किए कराई ना ऑप्शन ए हाईकोर्ट प्रधान विचारपति कि अनुपस्थित वरिष्ठ विचारपति ये कि शपथ पाठ कराई देखा 74 नंबर किस अच्छे क्षमा निलंबन बहिष्कार और दंड विधान कोहल करने शक्ति किंबा जेकोसी मामला जड़ित कौन व्यक्ति को आईन विरुद्ध दोषी सब्यस्त करने क्षमता किंबा राज्यर कार्यकारिणी शक्तिर विस्तार क्या पाखे थाए ना 74 नंबर आंसर कौन हो ऑप्शन नंबर डी जोटा कि हूँ राज्यपाल राज्यर एडवोकेट जनरल बा महाधिवक्ता क्या द्वारा नियुक्ति हुए तो 75 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन ए राज्यपाल तापर देखो आधुनिक भारतर मनोभाव क्या विवेचना करा जाइते तो 76 नंबर आंसर कौन हो ना ऑप्शन ए डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर क्यों संविधान संशोधन व्यवस्था अनुसार भारत को धर्मनिरपेक्ष राष्ट्र भाव घोषणा करा जाइए एटा तुम क्यों संविधान संशोधन आंसर हो ऑप्शन नंबर ए 42तम संविधान भाग 3 अनुजाई निहित मौलिक अधिकार विरुद्ध कार्य करने कहार अधिकार अटे तो 78 नंबर आंसर कौन हो ऑप्शन डी राज्य कार्यानुष्ठान
ଭାରତରେ ଶାସନ ମୁଖ୍ୟ ଭାବରେ କିଏ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି? ଭାରତରେ ଶାସନ ମୁଖ୍ୟ ଭାବରେ କିଏ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି? ଅପସନ ସି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ। ତାହେଲେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବରଟା, କେବେ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ କରାଯାଇ ଧାରାରେ 6 ରୁ 14 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ଶିଶୁଙ୍କୁ ମାଗଣା ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଶିକ୍ଷା ମୌଳିକ ଅଧିକାର ଏକ ଅଂଶ ବୋଲି ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି? ତ 80 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ଅପସନ ନମ୍ବର ସି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି 2002 ମସିହା। ତାପରେ ଦେଖ 81 ନମ୍ବରଟା, ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନର କେତେ ଧାରା ଅନୁସାରେ କେନ୍ଦ୍ରରେ ଏକ ବିଧାନମଣ୍ଡଳ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି? ତ 81 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ଅପସନ ଡି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି କେତେ? ନା 79। କିଏ କହିଥିଲେ ସମ୍ବିଧାନ ମୌଳିକ ରାଜନୈତିକ ଅନୁଷ୍ଠାନ ମାନଙ୍କର ଏକ କ'ଣ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଟେ? କିଏ କହିଥିଲେ? ନା ଏଟା ହେଇଯିବ তোমার ଅପସନ ନମ୍ବର বি, ଉଲସି କହିଥିଲେ। ସମ୍ବିଧାନ ମୌଳିକ ରାଜନୈତିକ ଅନୁଷ୍ଠାନ ମାନଙ୍କର ଏକ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଟେ, କାହାର ମତ? ନା ଇଏ ହେଉଛି ଆମର ଅପସନ ଏ କିଏ? ନା ଫାଇନର ମତ। ସମ୍ବିଧାନର ଧାରା 12 ଅନୁଯାୟୀ ପ୍ରଯୁକ୍ତ ରାଜ୍ୟ ଶବ୍ଦ ମଧ୍ୟରେ କେଉଁମାନେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ହୋଇଥାନ୍ତି? କେଉଁମାନେ? ନା 84 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ଡି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ଯେମିତି ଆମର ଭାରତ ସରକାର ସଂସଦ ହେଇଯାଉ, ଭାରତ ସରକାର ଏବଂ ବିଧାନସଭା, ଭାରତରେ କିମ୍ବା ଭାରତ ସରକାରଙ୍କର ଅଧୀନରେ ଆସୁଥିବା କ୍ଷେତ୍ର ଉପରେ ସମସ୍ତ ଆଇନ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପ୍ରାଧିକରଣ। ତାପରେ ଦେଖ 85 ନମ୍ବରଟା କ'ଣ ଅଛି? ବ୍ରିଟିଶ ସାମ୍ବିଧାନିକ ଦଲିଲ ରୂପରେ ପରିଗଣିତ ପିଟିସନ ଅଫ ରାଇଟ୍ସ କେବେ ପ୍ରଣୀତ ହୋଇଥିଲା? ତ 85 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ଅପସନ ନମ୍ବର ବି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଆମର 1628 ମସିହା। କେଉଁ ସମ୍ବିଧାନକୁ ଆଇନଜୀବୀମାନଙ୍କର ଭୂସ୍ୱର୍ଗ ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି? କେଉଁ ସମ୍ବିଧାନକୁ ଆଇନଜୀବୀମାନଙ୍କର ଭୂସ୍ୱର୍ଗ ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି? ତ 86 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ଅପସନ ଏ ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଆମର ଲିଖିତ ସମ୍ବିଧାନକୁ ଆଇନଜୀବୀମାନଙ୍କର ଭୂସ୍ୱର୍ଗ ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି। ତାପରେ ଦେଖ 87 ନମ୍ବରଟା କିଛି ଅଛି। ଧାରା 14 ଅନୁଯାୟୀ ଆଇନର ସମୀକ୍ଷା ସମାନତା କିମ୍ବା କ'ଣ ସମାନ ସଂରକ୍ଷଣ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦିଏ, ଏହା କେଉଁମାନଙ୍କର କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରଯୁଜ୍ୟ? ନା 87 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ଏ ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଆମର ଭାରତରେ ବାସ କରୁଥିବା ସମସ୍ତ ବ୍ୟକ୍ତି। 88 ନମ୍ବରଟା ଦେଖ, ସମ୍ବିଧାନ ହେଉଛି ନୀତିମାନଙ୍କର ସମାହାର ଯାହାଦ୍ୱାରା ସରକାରଙ୍କର କ୍ଷମତା, ନାଗରିକମାନଙ୍କର ଅଧିକାର ଏବଂ ସରକାର ନାଗରିକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କ'ଣ ସମ୍ପର୍କରେ ସମନ୍ୱୟ ହୋଇଥାଏ। ଏହା କାହାର ମତ? ନା ଏଟା ହେଉଛି ଆମର କାହାର କରେ? ନା ଉଲସିର ମତ ହେଲା, ଉଲସି ହେଇଯିବ। ତାପରେ ଦେଖ 89 ନମ୍ବରଟା, ସମ୍ବିଧାନ ଧାରା 14 ଅନୁଯାୟୀ ବ୍ୟବହୃତ ଶବ୍ଦ ଯେକୌଣସି ବ୍ୟକ୍ତିର ଅର୍ଥ କ'ଣ ହୋଇଥାଏ? ତୁମର 89 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯାଉଛି ଅପସନ ନମ୍ବର ଡି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଭାରତରେ ରହୁଥିବା ନାଗରିକ ଏବଂ ଅଣନାଗରିକ। ତାପରେ ଦେଖ 90 ନମ୍ବରଟା, ସମ୍ବିଧାନ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟଟି କରିନଥାଏ? ସମ୍ବିଧାନ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟଟି କରିନଥାଏ? ଏଟା ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ଅପସନ ନମ୍ବର ସି ଲୋକମାନଙ୍କର ଆର୍ଥିକ ଉନ୍ନତି କରେ, ଏହା କରିନଥାଏ। ଧାରା 15 ଅନୁଯାୟୀ ନାଗରିକଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଭେଦଭାବ କରିବାକୁ ରାଜ୍ୟ କେଉଁଟିକୁ ବାରଣ କରିଛି? 91 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ଅପସନ ନମ୍ବର ଡି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଆମର ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ, ଯେମିତି ଧର୍ମ, ଜାତି କିମ୍ବା ଜାତିଭିତ୍ତିକ ଏବଂ ଲିଙ୍ଗ, ଜନ୍ମସ୍ଥାନ। ସଠିକ ଉତ୍ତର ବାଛନ୍ତୁ। ଦେଖ ତୁମର 4ଟା ଅପସନ ଅଛି, ତ କୋଉଟା ସଠିକ ହବ? ତ ପିଲାମାନେ তোমার 92 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ବି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି କ'ଣ ଧାରା 15 ଅନୁଯାୟୀ ରାଜ୍ୟରେ ମହିଳା ଏବଂ ଶିଶୁଙ୍କର ପାଇଁ ପ୍ରବଧାନ କରିବା ପାଇଁ ଅଧିକାର କ'ଣ ଦିଆଯାଇଥାଏ। ତାପରେ ଦେଖ 93 ନମ୍ବରଟା, ଧାରା 15 ଅନୁଯାୟୀ ରାଜ୍ୟ ପାଇଁ କୌଣସି ବିଶେଷ ପ୍ରାବଧାନର ଅନୁମତି ଦିଏ ନାହିଁ, କାରଣ 93 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ଡି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଆମର ଆର୍ଥିକ ଦୃଷ୍ଟି ପଛୁଆ ବର୍ଗ। 94 ନମ୍ବର, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ସମ୍ବିଧାନର ସଂଶୋଧନ ପ୍ରଣାଳୀ କଷ୍ଟସାଧ୍ୟ? ତ 94 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ଡି ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଆମର ଅନମନ୍ୟ। ତାପରେ ଦେଖ 95 ନମ୍ବରଟା, ଧାରା 16 ଅନୁଯାୟୀ ଯେକୌଣସି ପ୍ରକାରର ରୋଜଗାର ବା କୌଣସି କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ନିଯୁକ୍ତି ଶବ୍ଦର ଅର୍ଥ କ'ଣ? ନା 95 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ସି କେବଳ ସାର୍ବଜନୀନ ନିଯୁକ୍ତି। ଦେଖ 96 ନମ୍ବରଟା, ଅସ୍ପୃଶ୍ୟତାକୁ ସମାପ୍ତ କରି ଦିଆଯାଇଛି ଏବଂ ଏହା କେଉଁ ରୂପରେ ଏହାର ବ୍ୟବହାର ନିଷିଦ୍ଧ ଅଟେ? ତ 96 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ଅପସନ ନମ୍ବର ସି ଧାରା 17। ତାପରେ ଦେଖ ନମନୀୟ ସମ୍ବିଧାନ ଏକ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ପାଇଁ ଅନୁପଯୁକ୍ତ ନିମ୍ନତ କେଉଁଟି ଏହାର ସଠିକ କାରଣ ନୁହେଁ? ତ ତୁମର 97 ନମ୍ବର ଆନ୍ସର କ'ଣ ହେଇଯିବ? ନା ଅପସନ ସି ଏହା ଦେଶକୁ ପ୍ରଗତି ପଥରେ ଆଗେଇ ନିଏ। ତାପରେ ଦେଖ 98 ନମ୍ବରଟା, ରାଜ୍ୟ ବ୍ୟତୀତ ଯେକୌଣସି ଉପାଧିକୁ ପ୍ରଦାନ କରିବାର ବାରଣ କରାଯାଇଛି, କାରଣ କ'ଣ? ନା ତୁମର 98 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ଡି ଏ ଆଉ ବି। ଏହାର କ'ଣ ଅଛି? ଏକ ଏକାଡେମିକ ପାର୍ଥକ୍ୟ, ବି ରହିଛି ସାମରିକ ପୁରସ୍କାର।
ତତେ 59 ନମ୍ବରଟା କିସ ଅଛି ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କାହାକୁ ଉପାଧି ବୋଲି ବିବେଚନ କରାଯାଇଛି ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କାହାକୁ ଉପାଧି ବୋଲି ବିବେଚନ କରାଯାଇଛି ଦେଖିବା ଭାରତ ରତ୍ନ ବିଭୂଷଣ ପଦ୍ମଭୂଷଣ ଏବଂ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ କୋଉଟାକୁ ଆମର ଉପାଧି ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ ନା ବା ନାହିଁ ତ 59 ନମ୍ବର ଆନ୍ସର କଣ ଯିବ ନା ଅପସନ ନମ୍ବର ଡି ଯୋଉଟା କହୁଛୁ କଣ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ କାହାରିକୁ ଉପାଧି ବୋଲି ଗ୍ରହଣ କରାଯାଇନି ପୁରସ୍କାର ଏଗୁଡ଼ା ତାପରେ ଦେଖ ଧାରା 19 ଅନୁଯାୟୀ ଅଧିକାର ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଡ୍ୟାସ୍ ତ 100 ନମ୍ବର ଆନ୍ସର କଣ ଯିବ ନା ଅପସନ ଏ ଭାରତର ନାଗରିକଙ୍କ ପାଇଁ ଉପଲବ୍ଧ ତାପରେ ଦେଖ 101 ନମ୍ବର ଧାରା 19 ଅନୁଯାୟୀ କେଉଁଟି ଅଧିକାରର ଅଧୀନ ଅଟେ ତ 101 ନମ୍ବର ଆନ୍ସର କଣ ଯିବ ନା ଅପସନ ଏ ଉଚିତ ପ୍ରତିବନ୍ଧକ ତାପରେ ଦେଖ 102 ନମ୍ବର କିସ ଅଛି ଗୋଟିଏ ଅପରାଧ ପାଇଁ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଏକାଧିକ ଥର ଦୋଷୀ ସାବ୍ୟସ୍ତ କରି ଦଣ୍ଡିତ କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ କାରଣ କଣ ନା ତମର 102 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ କଣ ଅପସନ ଏ ଯାହା ସଂବିଧାନରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ଯେ ଦେଖ ଗୋଟିଏ ଅପରାଧ ପାଇଁ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଏକାଧିକ ଥର ଦୋଷୀ ସାବ୍ୟସ୍ତ କରି ଦଣ୍ଡିତ ଦିଆଯାଇ ପାରିବ ନାହିଁ ତାପରେ ଦେଖ 103 ନମ୍ବର କିସ ଅଛି ଭାରତରେ ମୂଳ ସମ୍ବିଧାନର କେତେ ଗୋଟି ଧାରା ଥିଲା ଭାରତରେ ମୂଳ ସମ୍ବିଧାନର କେତେ ଗୋଟି ଧାରା ଥିଲା କି ରେ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ସି 395 ତାପରେ ଦେଖ 104 ନମ୍ବର କିସ ଅଛି ବିଶିଷ୍ଟ ସମ୍ବିଧାନବିଦ ପାଲଖିୱାଲା ସମ୍ବିଧାନର ପ୍ରସ୍ତାବନାକୁ କଣ ବୋଲି କହିଛନ୍ତି ନା 104 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ବି ଯୋଉଟା କି ହଉଛି ଆମର ସମ୍ବିଧାନର ଏକ ପରିଚୟ ପତ୍ର କୌଣସି ଅପରାଧରେ ଦୋଷୀ ସାବ୍ୟସ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ନିଜ ବିରୁଦ୍ଧରେ ସାକ୍ଷୀ ଦେବାକୁ ବାଧ୍ୟ କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ କାରଣ ଏହା କଣ ନା 105 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ ବି ଭାରତ ସମ୍ବିଧାନର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ଯେ କୌଣସି ଅପରାଧରେ ଦୋଷୀ ସାବ୍ୟସ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ନିଜ ବିରୁଦ୍ଧରେ ସାକ୍ଷୀ ଦେବାକୁ ମଧ୍ୟ କଣ ବାଧ୍ୟ କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ ତ ପିଲାମାନେ ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଏଇଠି ରଖୁଛି ଦେଖାହେବ ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଧନ୍ୟବାଦ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।